ಕೊರೋನಾ ಮಾರ್ಗಸೂಚಿಯನ್ನು ಉಲ್ಲಂಘಿಸಿ ಕಾಡಿನಲ್ಲಿ ಮಾಸ್ಕ್ ಧರಿಸದೆ ತಿರುಗಾಡುತ್ತಿದ್ದ ಯುವ ದಂಪತಿಯನ್ನು ದೆಹಲಿಯ ಪೊಲೀಸರು ಬಂಧಿಸಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕದೇ ಇರುವುದಕ್ಕೆ ದಂಪತಿ ಹೇಳಿದ ಕಾರಣ ಕೇಳಿ ಪೊಲೀಸರು ಕೂಡ ಶಾಕ್ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಗಂಡನಿಗೆ ಮುತ್ತು ಕೊಡಲು ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕಿಲ್ಲ, ಏನು ಮಾಡುತ್ತೀರಿ ಎಂದು ಮಹಿಳೆ ಪೊಲೀಸರಿಗೆ ಆವಾಜ್ ಹಾಕಿದ್ದಾಳೆ. ಇಲ್ಲಿನ ದರಿಯಾಂಗಂಜ್ ಪ್ರದೇಶದ ಪೊಲೀಸರು ಕೊರೋನಾ ಮಾರ್ಗಸೂಚಿ ಪಾಲನೆಯ ಕರ್ತವ್ಯದಲ್ಲಿ ನಿರತರಾಗಿದ್ದಾಗ ಮಾಸ್ಕ್ ಧರಿಸದೆ ಕಾಡಿನಲ್ಲಿ ಹೋಗುತ್ತಿದ್ದ ಜೋಡಿಯನ್ನು ತಡೆದಿದ್ದರು. ಈ ವೇಳೆ ಪೊಲೀಸರೊಂದಿಗೆ ಅಸಭ್ಯವಾಗಿ ವರ್ತಿಸಿದ ಮಹಿಳೆ, ನನ್ನ ಗಂಡನಿಗೆ ಮುತ್ತು ಕೊಡಲು ನಾನು ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕಿಲ್ಲ, ನೀವೇನು ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀರಿ, ನಾನು ನೋಡ್ತೀನಿ ಅಂದೆಲ್ಲ ಅಬ್ಬರಿಸಿದ್ದಾಳೆ. ದಂಪತಿಯ ಅಸಭ್ಯ ವರ್ತನೆಗೆ ಕೆಂಡವಾದ ಖಾಕಿ ಪಡೆ ಸೂಕ್ತ ನಿಯಮಾವಳಿಗಳ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಕರಣ ದಾಖಲಿಸಿ ಮೊದಲು ಗಂಡನನ್ನು ಜೈಲಿಗೆ ತಳ್ಳಿತ್ತು. ನಂತರ ಪತ್ನಿಯನ್ನು ದೆಹಲಿ ಪೊಲೀಸರು ಬಂಧಿಸಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಪೊಲೀಸರೊಂದಿಗೆ ದಂಪತಿ ಅಸಭ್ಯವಾಗಿ ವರ್ತಿಸಿರುವುದನ್ನು ಖಂಡಿಸಿ ಸಾರ್ವಜನಿಕರು ದಂಪತಿಗೆ ಜೈಲು ಶಿಕ್ಷೆ ಆಗಿರುವುದಕ್ಕೆ ಸಂತಸ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ಕುರಿತಂತೆ ಸಾಮಾಜಿಕ ಜಾಲತಾಣಗಳಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಅಭಿಪ್ರಾಯಗಳನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ ಸಾರ್ವಜನಿಕರು ದಂಪತಿಗೆ ಜಾಮೀನು ನೀಡದೆ ನೇರವಾಗಿ ಕಠಿಣ ಜೈಲು ಶಿಕ್ಷೆ ವಿಧಿಸುವಂತೆ ಕೋರಿದ್ದಾರೆ. क्या साइड में करो ना, क्या हो गया, क्या अगर मैं सीधी पड़ी और पब्लिक सीधी पड़ गई ना तो तुम्हारा मुख्यमंत्री या तुम्हारा प्रधानमंत्री सारे चले बैठे रहेंगे और साथ में यदि तुम लोग बात तो किस करने तो क्या कर लोगे तुम? और अगर तो इसको अपलोड करना और मैं बोली तो और क्या बोली चाहिए तुम्हारी इस वीडियो में डाउनलोड करने की और अपने सबमिट कोर्ट में जामन भाई जाओ चलो यार, तुम्हारा दिमाग खराब है क्या? साइड में लगा रहा हूँ, साइड में लगा क्या वो आगे कह रहा हम क्या करें? वो आगे क्यों कर रहा हो? साइड में लगा इसको बाहर निकालो, लगा रहा हूँ। अरे वीडियो आज मैं बताती हूँ तुम्हारे चालान का इसका घंटा फोड़ मैं करती हूँ। चालान स्त्री पहना मैंने अपना पति का नाम मैं अपनी गाड़ी में अधिकार क्या होता है बताना जरा। आप बताओ। चलती हुई गाड़ी को आप लोगों को आपका अधिकार है। बंद गाड़ी में हम बैठे हैं। कौन से उसके तहत आपका अधिकार है? मुझे कोई नहीं आपका कौन से उसके तहत अधिकार है? नहीं है, किस के नहीं आप बताओ। ये सारे लोग मरे हुए मुख्यमंत्री बंद गाड़ी में क्या दिक्कत है? शर्म नहीं आती? रोक रहे हैं पुलिस वाले तो समझ नहीं आ रही, मैं बंद गाड़ी में अपनी बीवी के साथ समझ आ रही है, आपको नहीं आ रही, आपको नहीं समझ में आ रही हमारी। आप मास्क लगा के नहीं लगाएंगे लोग तो क्या करोगे? अरे भैया ऐसी कोई बात नहीं। कितना दूर रहेंगे? हमको तुम्हारे पास आने की जरूरत क्या? हमारी गाड़ी क्यों रोकी? और अगर